अइसे श्री राम रामचरित मानस के कथा ल मति अनुसार परोसे के प्रयास करत हों सिया राम। वइसे तो रामचरित मानस राम के कथा अथाह सागर हे सिया राम। अरे जेकर मरम के बारे में बड़े बड़े विद्वत जन, बड़े ज्ञानी मुनि मन घलो नइ जान सकिस, नइ बता सकिस, ओला मैं का बता सकथों। पर आओ भइया हो, आओ दाई हो, आप जइसे भगीरथ मन मोर जइसे अबोध बालक ला मत दे हव। जेन चीज ला मैं जानत हों परमात्मा राम के बारे में, अउ आप जइसे गुरुदेव मन के मुंह ले सुने हव, उही चीज ला दिखाए अउ बताए के प्रयास करत हों सिया राम। जय सिया राम। अइसे सिया राम मुनि विश्वामित्र जी महाराज रहे, भगवान के भजन करत रहे, कीर्तन करत रहे सिया राम। जेला विध्वंस करे बर बड़े बड़े आतंकी मारीच अउ सुबाहु कथे सिया राम। जय सिया राम। ओकर दाई ताड़का कहे दाई हो, जेकर ले परेशान होके मुनि विश्वामित्र जी महाराज रहे तउन अयोध्या चले जाथे। अयोध्या में जाके बड़ा विनय के साथ राम अउ लक्ष्मण मांग के लाथे, कथा भी करके बताए के प्रयास करत हों सिया राम। जय सिया राम। श्याम गौर सुंदर दो भाई, अउ विश्वामित्र महामुनि पाई कथे सिया राम। जय सिया राम। अउ भज ले ना सिया राम ला। अउ भज ले ना सिया राम। अभी निषाद भइया हा, ये 100 रुपया परमात्मा राम के पौरी में अर्पण करे, बोलो इनकी श्रद्धा भक्ति की जय। माधुरी निषाद हमर बहिनी के तरफ से 100 रुपया दे हवे, बोलो इनकी श्रद्धा भक्ति की जय। अब भज ले ना सिया राम ला, अब भज ले ना सिया राम। अइसे श्री राम गुरुदेव के संग में राम लक्ष्मण दोनों भाई रहे तो जंगल जंगल आत रहे। गुरुदेव रहे तो जंगल के मरम ल बताए बर लगथे सिया राम। गुरुदेव रहे तो कथे राम, देखत हो बेटा, ये घनघोर जंगल हवे, एकरे बीच में मोर आश्रम हवे बेटा, उहिचे मैं निवास करथों। अउ उहिचे जंगल में ताड़का नाम के राक्षसी मारीच सुबाहु रथे, बतावत बतावत मरम ल जाए बर लगथे सिया राम। अइसे दाई हो, उही जंगल में ताड़का नाम के राक्षसी रहे तउन आकाश मार्ग ले कइसे विचरण करत आए बर लगथे सिया राम। अब भज ले ना सिया राम ला। भज ले ना सिया राम। वो दैया। दैया। दैया वो दैया। हाँ, दैया। गौकिन बड़े भैया। बड़े भैया। अय्या। अय्या, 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 ओ हो। वाह रे मुनि चंडाल, तोला अतिक मारे रे, अतिक कुदरे फेर जागे सही, हाँ। अई, एकर अगल बगल देख, गौकी अतिक मोर बर सुंदर सुंदर भोजन लाहे। आज तो मोला भोजन करके मजा आही कहिके कहन लगथे सिया राम। सिया राम। आज तो मोला भोजन करके मजा आही, अतिक सुंदर सुंदर भोजन लाहे गौकी। ओहो, एकर बाल ला तो देख। सुंदर। एकर गाल ला तो देख। सुंदर। एकर नाक ला तो देख। सुंदर। आज तो मोला भोजन करके मजा आही कहिके कहन लगथे सिया राम। गुरुदेव रहे तौन कथे राम। देखत हो बेटा, जेकर बारे में आज मैं तुमन ला बतावत बतावत आत हूँ, आज सामने आगे कहिके कहन लगथे सिया राम। देखत हो बेटा, इही ताड़का हे, आज एला जिंदा मत छोड़ो बेटा। राम लक्ष्मण दोनों भाई रहे तौन कथे दोनों हाथ जोड़ के, गुरुदेव क्षमा करो, एला नहीं मार सकों गुरुदेव। गुरुदेव रहे तौन कथे, बेटा काबर नहीं मार सकों? राम अउ लक्ष्मण कथे सिया राम, राम लक्ष्मण दोनों भाई कथे, गुरुदेव आप जानत हो, एक स्त्री हरे गुरुदेव, अब स्त्री ऊपर हाथ नहीं उठा सकन कहिके कहन लगथे सिया राम। गुरुदेव रहे तौन कथे राम, भले स्त्री स्त्री हरे, लेकिन स्त्री के नाम में कलंक हे, अपनी अच्छा नहीं बेटा, इमन तो धर्म के विध्वंस करथे कहिके कहन लगथे सिया राम। जाओ राम, आज एला जिंदा मत छोड़ो बेटा। अइसे गुरुदेव के बात ला सुन के राम लक्ष्मण दोनों भाई रहे तौन चरण में नमन करके धनुष में बाण चढ़ा के सामने बढ़े बर लगथे सिया राम। मारने वाला हे भगवान, बचाने वाला है भगवान। अइसे सिया राम ताड़का राक्षसी रहे तौन राम के एक बाण से प्राण अपन छूटे बर लगथे सिया राम। दाई हो, जेन ताड़का राक्षसी अविद्या माया रहिस कथे, त अविद्या माया ला समाप्त करे बर, मारे बर का के जरूरत पड़थे? विद्या माया के कथे सिया राम। त विद्या माया कोन? परमात्मा राम रहे तौन विद्या माया से एक ही बाण प्राण हर लीन्हा कथे सिया राम। एक बाण से प्राण हरे बर लग जथे। गुरुदेव रहे तौन बड़ा गदगद हो जथे कथे राम। धन्य हो बेटा, धन्य हो। ये पापनी के अंत करके मोर एक ठन दुख ला हल कर दे राम। चलो, शाम घलो होत हवे, शाम ले रात हो जाही, रात ले सुबह हो जाही, नजदीक म सरयू नदी हवे, जाके स्नान करके आ जाबो कहिके कहन लगथे सिया राम। चलो राम, चलो बेटा। मारे तैं खींच के बांध राम। राम, धन्य हो बेटा, धन्य हो। मैं देखत रहेंव राम, अपन तरकस ले तैं बिना फन के बाण निकाले। तैं अपन तरकस ले बाण निकाले बेटा, अउ तैं ह ताड़का राक्षसी ला मार गिराए। मारे तैं खींच के बांध राम। ताड़िका के छूटी गे परान। अइसे शाम ले रात हो जाथे, रात ले सुबह होय लगथे सियाराम। जइसे सुबह होथे, सरयू नदी के तट में जाके दोनों हाथ ल जोड़ के गंगा मैया के प्रणाम करके, स्नान करके अपन आश्रम में आके सुंदर यज्ञ के तैयारी करे बर लगथे सियाराम। हमारे दखिन के बांदरा। जय हो प्रभु। हमारे दखिन के बांदरा। तड़का के छूटी गे अइसे करके भाई, जइसे गुरुदेव हो, राम लक्ष्मण दोनों भाई जइसे अग्नि उत्पन्न करथे श्री राम गुरुदेव रहे तहनी यज्ञ में मंत्र उच्चारण करे बर लगथे श्री राम। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीमामृतात्। प्रभु मोर बिगड़ी बनाई देबे राम, अउ हरि मोर बिगड़ी बना देबे राम। प्रभु मोर बिगड़ी बनाई देबे राम, हरि मोर बिगड़ी बना देबे राम। प्रभु मोर बिगड़ी बना देबे राम, हरि मोर बिगड़ी बना देबे राम। प्रभु मोर बिगड़ी बनाई देबे राम, हरि मोर बिगड़ी बना देबे अइसे श्री राम, राम लक्ष्मण दोनों भाई रहे तउन गुरुदेव के रक्षा करत रहे, धनुष बाण ला धरे रहे, राम रहे तउन सामने बढ़े बर लगथे श्री राम। नजर पड़थे सुबाहु कति वो, छोटा सा बालक और हाथों पर धनुष बाण। अरे मूर्ख बालक, शायद मेरे बारे में तुझे अनबन हुई। जिस दिन जान लोगे ना, उस दिन इस जंगल को छोड़ करके दूर चले जाओगे। भलाई इसी में है कि अभी इस वक्त इस जंगल को छोड़ करके दूर चले जाओ। सुबाहु, सुबाहु। राम रहे तउन कथे सुबाहु, अरे वीर बातें नहीं करते, युद्ध करते युद्ध। क्या कहो मैं और तुमसे क्या, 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 क्या युद्ध करूं? हाँ, लगता है तुम्हारे मृत्यु मेरे हाथों में लिखा है। मरने के लिए तैयार हो जाओ मूर्ख, मरने के लिए तैयार हो जाओ। राम सिया राम बोलो, राम सिया राम राम, राम सिया राम बोलो, राम सिया राम राम। राम सिया राम बोलो, ओ भाई मारी, भैया, भैया, भैया। राम रहे तउन सुबाहु ल अग्नि बाण से समाप्त कर देथे। मारी रहे तउन कथे भैया, तैं मोला जोर से चिल्लाए भैया, मैं दौड़त आ गेंव भैया। आके देखेंव भैया, तैं राख हो गे भैया, तैं राख हो गे भैया। जेन तोला मारे भैया, आज ओला जिंदा नहीं छोड़ों कहिके कहे लगथे श्री राम। भैया के बदला ले बर हुंकार भरे बर लगथे श्री राम, ललकारे बर लगथे। राम रहे तउन अपन तरकस ले बिना फन के बाण निकाल के, निशाना साध के बिना फन के बाण रहे तउन मारीच, बस छोड़े बर लगथे श्री राम। मारी रहे तउन बिना फन के, बात रहे तउन 100 योजन। बिध फर बान राम तेहि मारा, अउ 100 जोजन गह सागर पारा, कथे सियाराम। परमात्मा राम रहे तउन सुबाहु ला अग्नि बाण से समाप्त कर देथे। पर मारीच बर बिना फन के बाण वार कर देथे। भला सोचन भला, अरे भाई मारी सुबाहु सगे दोनों भाई हरे, यानी कि राक्षस हरे, लेकिन एक झन ला अग्नि बाण से समाप्त कर दिस, एक झन ला बिना फन के बाण वार कर दिस। परमात्मा राम जानथे, सुबाहु हा द्वेष के प्रतीक हे, दुर्मुख दुर्बुद्धि हरे। जहाँ धर्म के काम होथे ना, जहाँ अच्छा काम होथे, वहाँ विघ्न डालथे। आज हर गांव में, हर समाज में देखे बर मिलथे, जहाँ अच्छा काम होथे ना, वहाँ विघ्न डालने वाला व्यक्ति जरूर मिलथे। आज राम रहे तउन अग्नि बाण से समाप्त कर दिस, कथे सियाराम। मारी ला बिना फन के बाण वार कर दिस। मारी राग के प्रतीक हे, राग से अनुराग बन जही कहिके एक बार मौका दिस, कथे सियाराम। अउ सही बात हे गा, सियान मन के कर्तव्य होथे का? अरे लइका कोनो गलती कर दिस का, त गांव में बइठका होथे, त बइठका होथे त एक झन सियान ह जरूर कथे, अरे लइका ल एक बार क्षमा कर देव गा। अरे लइका मान जही, त ओ लइका के भविष्य बन जही। आज मारी बर राम रहे तउन सोचे बर लगिस सियाराम, 100 योजन दूर भेज दिस। गुरुदेव रहे तउन अंतरात्मा में देखत रहे, बड़ा गदगद होगे। राम रहे तउन कथे, उठव गुरुदेव, उठव। गुरुदेव रहे तउन आसन ले उठ के कंधा में हाथ रख के शाबाशी दे बर लगथे सियाराम। धन्य हो राम, धन्य हो बेटा लक्ष्मण। ये पापी मन के अंत करके जतिक मोर दुख रिहिसे, जतिक पीड़ा रिहिसे, सबला दूर कर देव कहिके कहे लगथे सियाराम। चलो राम, ये जंगल में अनेक प्रकार के पेड़ पौधा, अनेक प्रकार के पशु पक्षी हवे, अनेक प्रकार के पुष्प खिले हवे। आज हमला कोनो प्रकार के डर नहीं हे। अइसे सुंदर गुरुदेव के संग में राम लक्ष्मण दोनों भाई भाई दोनों जंगल में जंगल जाए बर लगथे सियाराम। जंगल के रवैया आदिवासी अंचल के रहे तउन शेर भालू बघवा रहे तउन राम के दर्शन पाए बर नाचत कूदत आए बर लगथे सियाराम। अरे चलो भैया, चलो गा। अरे चलो जी। अरे पापी मन के मरना होगे। राम जी हमर जंगल में आए हे। अरे चलो भैया कहिके कहे लगथे सियाराम। फूल धर के चलो संगी राम के दरस बर। बड़े बड़े शेर भालू रहे त जंगल के निवास करे आदिवासी रहे त कहे लगथे सियाराम। प्रणाम प्रभु, प्रणाम। वाह परमात्मा, बड़ा दयालु हो। बड़ा कृपालु हो प्रभु, बड़ा दयालु हो। ये पापी मन के अंत करके हमर जइसे जीव मन के बड़ा उपकार करे हो कहिके कहे लगथे सिया राम। ये पापी मन ना तो हमला ढंग से चारा चरन देत रिहिस, ना तो ढंग से पानी पियन देत रिहिस कहिके कहे लगथे सिया राम। धन्य हो प्रभु, आपके दर्शन पाके धन्य हो गे, धन्य हो परमात्मा, आपके जय जयकार हो कहिके कहे लगथे सिया राम। सियावर रामचंद्र की जय। अउ दर्शन पाके चले हो राम, दर्शन पाके चले हो अइसे सिया राम, जब भक्त ला खुश देखथे ना, तब भगवान घलो खुश हो जाथे सिया राम। जय सिया राम। सही बात हे गा, भगवान भाव के भूखे हे। आज भगवान रहे तउन भक्त के खुशी ला देख के बड़ा गदगद होगे कथे सिया राम। जय सिया राम। समय बीते बर लगथे, जंगल जंगल जात रहे कथे सिया राम। जय सिया राम। अइसे सुंदर राम लक्ष्मण दोनों भाई रहे तउन जंगल के मरम ला सुंदर बतावत बतावत, जंगल जंगल दिखावत दिखावत, आज सुंदर गुरुदेव के संग में राम लक्ष्मण रहे तउन जाय बर लगथे सिया राम। जय सिया राम। जब समय बीते बर लगथे, जंगल जंगल जात रहे, जात रहे, जात रहे, राम रहे तउन कथे गुरुदेव, ये घनघोर जंगल आवे गुरुदेव, अब ये घनघोर जंगल के बीच में आश्रम हवे कहिके कहे लगथे सिया राम। ये आश्रम बड़ा उजड़े उजड़े जइसे हवे। अब इहाँ चिरई घलो चाव नइ कहत हे, अउ तुलसी पेड़ ह बड़ा हरा भरा दिखत हे कहिके कहे लगथे सिया राम। जय सिया राम। गुरुदेव रहे तउन कथे राम, तैं जेन बात ला पूछत हस ना, बहुत पुराना बात हे बेटा। ये आश्रम ला पूछथस, ये गौतम ऋषि के आश्रम हे बेटा। अब ये पथरा ला देखत हस, ये शिला ला देखत हस, वास्तव में ये कोई पथरा नो हे राम, ये कोई शिला नो हे, एमे जीव हवे। राम रहे तउन कथे गुरुदेव, एमे जीव हवे? हाँ राम, एमे जीव हवे। राम रहे तउन कथे गुरुदेव, पर ये होइस कइसे गुरुदेव? गुरुदेव रहे तउन कथे राम, तैं जेन बात ला पूछत हस ना, वो बहुत पुराना बात हे, सतयुग के बात हे, कथा लंबा हवे, समय कम हवे। आज मैं तोला सटीक मात्रा बताय के प्रयास करत हों कहिके कहे लगथे सिया राम। राम, एक दिन के बात हे, जब चंद्रदेव ला इंद्रदेव पूछिस राम कि संसार में सबसे सुंदर स्त्री कोन हे किहिस राम, त चंद्रदेव ह बता दिस कि संसार में सबसे सुंदर स्त्री हे त गौतम के ऋषि के नारी कहिके कथे सिया राम। जय सिया राम। गौतम ऋषि के नारी अहिल्या ल बता दिस सिया राम। अउ सही बात हे गा, अहिल्या हा ब्रह्मा के मानस पुत्री रिहिस सिया राम। अउ मानस पुत्री जब सतयुग में सबसे सुंदर, संसार में सबसे सुंदर अहिल्या रिहिस कथे सिया राम। जय सिया राम। अब ओ समय ना क्रीम रहय, न पाउडर रहय, न स्नो नइ रहय ना, तभो ले अहिल्या अतिक सुंदर रहय दाई, अतिक सुंदर रहय, हाँ? अउ अभी अपन सुंदरता ल बनाय बर का ये क्रीम, का स्नो, का पाउडर, का फेयर एंड लवली, हाँ? अउ ते अउ ये आँखी के बिरोनी तक नइ बाँचत हे, हाँ? राम, जब इंद्रदेव चलिस ना, त इंद्रदेव एक दिन देखे बर लगिस राम। जब एक दिन देख लिस, त ओकर सुंदरता ल देखिस कथे सिया राम। जय सिया राम। जब सुंदरता ल देखिस त ना, प्रेम होगे, मोह होगे। एक दिन छल करे बर लगिस। आधा रात को चंद्रदेव ला कुकरा बना दिस राम, अउ कुकरा बना के आधा रात को कुकरुस को कहा दिस। जइसे कुकरा बासिस हे, गौतम ऋषि नहाय बर चल दिस राम। अउ सही बात हे गा, पहिली के जमाना म घड़ी नइ रहय। पहिली कुकरा ह पहाट के 4 बजे बासे, त पहिली के सियान मन ह पहा गे कहिके घर के काम काज में उठे। हाँ? लेकिन अब तो कुकरा भी, कुकरा मन के ठिकाना नइ हे, के बजे बास दिही ते। हाँ? अब घड़ी आगे, घड़ी नंदा गे, मोबाइल आगे, मोबाइल में देखथे। राम, जब नहाय बर गिस ना, ए डहर गौतम ऋषि जब इंद्रदेव ला देखिस, इंद्रदेव जब वापस आइस ना, त इंद्रदेव हा गौतम ऋषि के स्वरूप बनिस, अउ जइसे स्वरूप बनिस राम, कुटिया में प्रवेश कर लिस। जइसे कुटिया में प्रवेश करिस राम, जेन अहिल्या के सतीत्व ल नष्ट कर दिस राम, नष्ट कर दिस। जब ओ डहर गंगा मैया किहिस, "वाह मुनि, आज तोला हो का गे?" अरे ते आधा रात को नहाए बर आहस, अरे तोर घर में जाके देख, अरे होत का हे? जब वापस आके देखिस राम अपन कुटिया ला, तो अपन स्वरूप के ऋषि ला देखिस। जब क्रोध ला देखिस, गौतम ऋषि के क्रोध ला देखिस ना, त इंद्रदेव कांपे बर लगिस राम। जब कांपे, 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 त इंद्रदेव अपन असली रूप में आगे कथे सिया राम। जब गौतम ऋषि इंद्रदेव ला देखिस, त बड़ा क्रोध होके राम, वाह इंद्रदेव मोर साथ छल करे, अरे मोर साथ कपट करे, जा, अरे जे चीज के लिए ते मोर साथ छल करे ना, मैं तोला श्राप देत हों, जा, तोर पूरा शरीर में योनि हो जाए, अरे आग हो जाए। राम, इंद्रदेव के पूरा शरीर में योनि होगे, आग होगे। शर्मिंदगी के मारे अपन आप ला कहाँ छुपाओ, कहाँ लुकाओ। जब समुद्र में जाके वासुकी नाग के फन में अपन आप ला छुपा के रखे रिहिस राम, चंद्रदेव ला घलो श्राप दे दिस। अउ सही बात हे गा, सियान मन के एक ठन कहावत हे का, गहूं सन में कीरा रम जाथे। चंद्रदेव ला घलो श्राप दे दिस, अपन दंड ला निकालिस अउ सिर ला मार। चंद्रदेव के सिर ह चितकबरा होगे, दागी पड़ गे। जब सियान मन ह अभी के लइका मन ला कथे, जब चंदा उठे ना, त देखत हस बेटी, देखत हस बेटा, चंदा ल देख तो, बड़े बड़े पेड़ हे, बड़े बड़े रुख जागे हे कथे। अरे रुख नो हे बहिनी, रुख नो हे भैया, उही जोन गौतम ऋषि के श्रापित हरे, जोन धब्बापन दिखथे ना, जेकर सिर ल मारिस कथे सिया राम। राम, बेटी अंजनी ला घलो श्राप दे दिस राम। वाह अंजनी, तैं तोर माँ के संग में रहि के तोर माँ ला साथ दे जा, मैं तोला श्राप देत हों, बिन पति के माँ बन जा कर। बेटी ला घलो श्राप दे दिस, चार श्राप बता हे दई हो। राम, जब अहिल्या के पारी आइस, वाह अहिल्या, तैं अपन पति ला नहीं परख सके, अपन पति ला नहीं पहचान सके, अब पर पुरुष ला अपन शरीर ला दे दे। अरे पर पुरुष ला अपन देह ला दे दे, जा, मैं तोला श्राप देत हों, पथरा हो जा। राम, जब से तोर चरण कमल के इंतजार करत हे जा राम, गौतम नारी श्रापवश उपल देह धरु धीर, अउ चरण कमल रज चाहती कृपा करहु रघुवीर। अइसे राम राम रहे तो गुरुदेव की आज्ञा के पालन करे, छत्र नमन करके पत्थर के तीर में जाके जइसे चरण टिकाथे, राम रहे तो चरण टिकाथे, अहिल्या माता रहे तो पत्थर के श्राप से मुक्त हो गए। जय राम। प्रणाम प्रभु, प्रणाम। वाह परमात्मा, बड़ा दयालु हो, बड़ा कृपालु हो प्रभु। अब्बड़ दिन के अगोरा करत रहे हों कि राम कब आही, अउ मोला अपन पति के श्राप से मोला मुक्त कब करही। आज अब्बड़ दिन के बाद आ हो, मैं आपके दर्शन पाके धन्य हो गयों। मोला अपन पति के श्राप से मोला मुक्त कर देव, मैं धन्य हो गयों प्रभु। पर एक ठन चीज के आशा हे कहि के कहन लगथे सिया राम। सुना तो प्रभु, सोना नहीं मांगों मैं हा, चांदी नहीं मांगों मैं हा, सोना नहीं मांगों मैं हा, चांदी नहीं मांगों मैं हा, सोना नहीं मांगों मैं हा, चांदी नहीं मांगों मैं हा, चरण कमल ला मैं हा मांगों। प्रभु, ना मोला सोना चाहिए, ना मोला चांदी प्रभु, बस मोला अपन पति के चरण ला दे देतेव कहि के कहन लगथे सिया राम। मोरे राम रमैया। अइसे सिया राम, राम रहे तौन अहिल्या ला पति के धाम, पति के लोक में भेजे बर लगथे सिया राम। मन में खुशी बना के सुंदर अहिल्या माता रहे तौन पति के धाम में जाए बर लगथे सिया राम। पर भैया हो, दाई हो, जेन अहिल्या माता सतयुग ले त्रेता तक के पथरा के रूप में रहिसे, काकर खातिर? अपन पति के कारण। जेन अपन पति पथरा के श्राप दे रहिसे, तभो ले सिर्फ अंत में कोन ला मांगिस? सिर्फ अपन पति ला मांगिस कथे सिया राम। अब हमला सोचना चाहिए, जेन अहिल्या माता हा पथरा बन के, अब पति के कारण पथरा बन के वहां सतयुग ले त्रेता तक के इंतजार करिस, अंत में कोन ला मांगिस? अपन पति ला। लेकिन आज की विडंबना देखो, कोई पति हा अपन पत्नी ला कोई एक आध रहपट मार दिस ना, त ओकर बेग चोरा जाही, कहाँ जाए बर? मइके जाए बर। हमला सीखना चाहिए, हमला जानना चाहिए, जेन अहिल्या से, जेन अपन पति के कारण पथरा बन के रहिस, लेकिन अंत में ओला मुक्ति मिलिस, पति के धाम में गिस कथे सिया राम। समय बीते बर लगथे दाई हो, समय बीते बर लगथे। राम लक्ष्मण दोनों भाई रहे, तन गुरुदेव के संग में जात रहे, शाम हो जथे, वृक्ष के नीचे में जाके विश्राम करे बर लगथे। सिया राम। तही गाले गाले जी, अउ हरि नाम तय गाले ना, ये दीवाना रे, हरि नाम तय गाले। ये दीवाना मन में विचार करके मंत्री मन ला बुलाए बर लगथे सिया राम। ओ मंत्रियों, अरे जी, हमर राज दरबार में आओ कहि के कहे लगथे सिया राम। अब ये दे दौड़त दौड़त आवन लागे राम, सिया राम भजो रामा। सिया राम भजो रामा। सिया राम भजो रामा। मन कथिया भैया। हाँ भैया। हमर राजा जनक महाराज जोर जोर से चिल्लावत हे कहि के कहे लगथे सिया राम। पर काला बताबे भैया, हमर राजा जनक महाराज जोर जोर से चिल्लावत हे, बलावत हे भैया। हाँ भैया। पाछू डाहर ला देख, बड़े बड़े घाव, मसा घाव, आगू डहर गैस के मारे परेशान हो गे हों कहि के कहे लगथे सिया राम। का करबे भैया, जस साल उधो के तस साल माधो। पर राजा के आदेश के पालन करे बर लगही कहि के कहे लगथे सिया राम। अउ चल भैया राजा कर जाबो, चल भैया राजा कर जाबो हो राम। प्रणाम, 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 प्रणाम। राजा जनक महाराज रहे तन कथे, मंत्री मन कथे, महाराज आज्ञा करो, आज्ञा के पालन होही। राजा जनक महाराज मन के बात ला जम्मो बताए बर लगथे। कथे, सुनत हो मंत्रियों, हमर मिथिला में सीता स्वयंवर के हो, स्वयंवर में भगवान शिव के पिनाक धनुष आवे। अब भगवान शिव के पिनाक धनुष ला जो कोई राजा, महाराजा, वीर, योद्धा उठा के प्रत्यंचा चढ़ही ना, ओकर गला में मोर बेटी सीता जयमाला आली। जाओ, एला साकार करे बर बड़े बड़े राजा महाराजा के जरूरत पड़ही कहि के कहे लगथे सिया राम। जाओ, गांव में, शहर में, नगर में, राज्य में ढिंढोरा पीट दो कहि के कहे लगथे सिया राम। जो आज्ञा महाराज, आज्ञा के पालन होही। अइसे सिया राम गांव में, नगर में, राज्य में, गांव में सुंदर कइसे ढिंढोरा पीटे बर लगथे। मंत्री मन रहे तब स्वयंवर के बात ला निमंत्रण बताए बर लगथे। सिया राम जात रहे, जात रहे, नजर पड़ जथे। मंत्री मन कथे, ए भैया, आओ भैया। ए मन कोन ए जी? ए मन, हाँ। हाँ? ए मन कोन ए जी? मुनि विश्वामित्र जी महाराज के आगमन जय हो, जय हो। हमर मिथिला में मुनि विश्वामित्र जी महाराज के आगमन होत हे। संग में दू झन राजकुमार हे कहि के कहे लगथे सिया राम। जय सिया राम। अउ चल भैया राजा ला बताबो। चल भैया राजा ला बताबो। जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो। मंत्री मन कथे, महाराज, राजा जनक महाराज कथे, "कच्ची का होगे, काबर दौड़त हपटत गिरत आत हो?" हैं? मंत्री मन कथे, "बड़ा खुशखबरी के बात हे महाराज, आपके मिथिला में मुनि महाराज के आगमन होत हे, मुनि विश्वामित्र जी महाराज के आगमन होत हे," कहिके कहा लगथे सियाराम। संग में दू झन राजकुमार हे कहिके बताए बर लगथे सियाराम। राजा जनक महाराज रहे तन कथे, "अहो हमर भाग, अहो हमर मिथिला के सौभाग्य, जेन मुनि विश्वामित्र जी महाराज के आगमन होत हे, चलो हम सम्मान पूर्वक लाबो," कहिके कहा लगथे सियाराम। अउ रामा हो, रामा हो, रामा हो, रामा हो। अइसे श्री राम राजा जनक महाराज रहे त मुनि विश्वामित्र जी महाराज के चरण में जाके नमन करे बर लगथे। श्री राम। प्रणाम महात्मन, आओ हमर राज दरबार में स्वागत हे। अहो हमर भाग, अहो हमर मिथिला के सौभाग्य कि आपके दर्शन होगे, आपके चरण हमर मिथिला में पड़त हे कहिके कहा लगथे श्री राम। आओ महात्मन, जइसे सगा आथे, जइसे रिश्तेदार आथे, अगर स्वागत अउ सम्मान करे जाथे। आज मुनि विश्वामित्र जी महाराज राम अउ लक्ष्मण ला सुंदर स्वागत सत्कार ले जाए बर लगथे श्री राम। धीरे धीरे ले जाए बर लगथे, दाई हो मिथिला पहुंच जथे। हाँ, मंत्री मन कथे, "ए भइया।" हव भइया। अरे सुनत हस गा? हव जी। ए मन हमर कोन ए गा? ए मन हा? हाँ। ए मन हमर कोन ए जी? हाँ? हैं? अरे तुम्हर घर कोन नइ आय का गा? हमर घर कभू कभू हमर फूफू दीदी आ जाथे। वाह, त तोर फूफू दीदी ल का कथस जी, आथे का? ओला? हाँ? अच्छा, वो हमर सगा ए जी, सगा। हाँ, यहू मन हमर सगा ए भइया। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ सगा ए राम, सगा ए राम, सगा ए राम, सगा ए राम। अइसे श्री राम समय बीते बर लगथे। जब सगा आथे ना, पहिली बार सगा आथे गांव में, घर में, त जहां चाय पीथे अउ नाश्ता करथे, तहन एक ठो मन में विचार करथे का, चलो त गा, भंडारपुर के गांव ह कतिक बड़ हे, भंडारपुर के गली मन कतिक बड़ हे, अइसे सोचे बर लगथे, कथे सियाराम। आज राम लक्ष्मण दोनों भाई रहे त मिथिला के गली ला घूमे बर, आज सुंदर मन में विचार करके अपन गुरुदेव ला आज्ञा मांगे बर लगथे सियाराम। जइसे राम लक्ष्मण दोनों भाई रहे त गुरुदेव ला आज्ञा मांगथे, आज्ञा ला पाके राम लक्ष्मण दोनों भाई रहे त धीरे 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 कइसे जाए बर लगथे सियाराम। राम लक्ष्मण रहे त मिथिला के गली ला घूमे बर लगथे, मिथिला के नगर ला घूमे बर लगथे। त जब मिथिला के गली ला घूमथे कथे दाई, त राम के सुंदरता चेहरा ला देखिस ना, त मिथिला के नर नारी मन ह देखी के देखी रहि गे कथे सियाराम। जब मिथिला के नर नारी मन देखी के देखी रहि जाय कथे, अतिक सुंदर, जेन श्याम गौर सुंदर दो भाई, दोनों भाई बड़ा सुंदर रहे कथे सियाराम। समय बीते बर लगथे। राम रहे तउन कथे, भाई लक्ष्मण, ये फुलवाड़ी जइसे लागत हवे। अब गुरुदेव के पूजा करे बर चल फूल तोड़बो कहिके कहे लगथे सिया राम। अइसे सिया राम, राम लक्ष्मण दोनों भाई रहे तउन फूल तोड़े बर फुलवाड़ी जाए बर लगथे। ए डहर सीता सखी रहे तउन माँ भगवती के मंदिर में पूजा करे बर फूल तोड़े बर जाए बर लगथे सिया राम। फूल तोड़े बर फुलवाड़ी जाए बर लगथे। अउ राम लखन संग संग बगिया मा फूले रंग रंग। राम लखन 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 बगिया मा फूले रंग रंग। बगिया मा सीता घुमाथे हो, बगिया मा सीता घुमाथे हो। राम लखन बगिया मा फूले रंग रंग। राम लखन बगिया मा फूले रंग रंग। बगिया मा सीता घुमाथे हो, बगिया मा सीता घुमाथे हो। अइसे राम लक्ष्मण भाई हे दोनों, ओ मेरे, ओ मेरे, ओ मेरे, ओ मेरे, जाए बर लगथे। सीता सखी रहे तो, ओ मेरे, ओ मेरे, जाए बर लगथे। जइसे धीरे धीरे सीता सखी रहे तो फुलवाड़ी ला घूमत रहे, राम लक्ष्मण दोनों भाई रहे तो फूल तोड़त रहे। अइसे सिया राम घूमत रहे, सीता के पैर के पायल के आवाज छम छम के आए बर लगथे सिया राम। जय सिया राम। जइसे सीता के पैर के पायल के आवाज छम छम के आथे, राम के कान तक गूंजे बर लगथे सिया राम। जय सिया राम। जइसे राम के कान तक गूंजथे तब पलट के देखथे, राम रहे तउन सीता ला देखे बर लगथे सिया राम। जय सिया राम। जइसे सीता ला देखथे ना, सीता ला घलो एहसास हो जथे। जब पलट के देखथे सीता, त राम ला देखे बर लगथे सिया राम। जय सिया राम। जब सीता राम ला देखिस ना, त राम के चेहरा ला, राम के सुंदरता ला देखी के देखी रहि गे कथे सिया राम। जय सिया राम। जब राम के सुंदरता ला देखी के देखी रहि गे कथे दाई, मिलखी घलो नी मारे कथे सिया राम। जय सिया राम। अउ कई झन मन के मिलखी बंद हो गे हे, कार्यक्रम देखत हे, मिलखी बंद हो गे हे। लेकिन सीता राम ला देखिस ना, त मिलखी नी मारे। समय बीते बर लगथे, राम ला देखे बिगर नहीं रहि सके कथे सिया राम। जय सिया राम। अइसे अगाध प्रेम हो जथे, सीता राम से अगाध प्रेम करथे, देखे बिगर नहीं मन माड़े। हाँ? जब समय निकाल निकाल के राम देखे बर लगथे कथे, समय बीते बर लगथे दाई हो, अगाध प्रेम हो जथे। ता लेकिन याद करिस अपन माता पिता के मर्यादा ला, याद करिस अपन पिताजी के जोन स्वयंवर के बात ला कथे सिया राम। जय सिया राम। मर्यादा में रहि के प्रेम करिस, मर्यादा ला नहीं लांघिस। लेकिन अभी के प्रेम, अभी के प्रेम तो अइसन प्रेम हो गे हवे। अरे बहिनी ला, भाई मन ला, अरे थोड़ा से प्रेम हो गे ना, मर्यादा ला भूल जथे, मर्यादा ला लांघ देथे। अरे अपन माता अउ पिता के मर्यादा ला भूल के घर ला त्याग देथे, अरे घर ला छोड़ के भाग जथे। अरे हमला तो सीखना चाहिए ओ सीता ले, प्रेम करिस राम से, लेकिन मर्यादा में रहि के कथे सिया राम। जय सिया राम। समय बीते बर लगथे दाई हो, राम लक्ष्मण दोनों भाई रहे तउन गुरुदेव के पूजा करे बर जाथे। ए डहर सीता सखी रहे तउन माँ भगवती के मंदिर जाए बर लगथे सिया राम। जय सिया राम। ए डहर ढिंढोरा ला सुन के बड़े बड़े राजा महाराजा रहे तउन कइसे मिथिला में आए के तैयारी करे बर लगथे सिया राम। जय सिया राम। अउ राम बोलो राम लखन सिया राम। अउ राम बोलो राम लखन सिया राम। आओ मित्र, आओ, बहुत दिनों के बाद मिले हो, आओ। मिथिला पर सीता स्वयंवर, और स्वयंवर पर भगवान शिव का धनुष, और शिव के धनुष को जो कोई राजा, महाराजा, वीर, योद्धा उठाकर प्रत्यंचा चढ़ाते हैं, उसके गले में राजा जनक की बेटी सीता जयमाला डालेगी परलोकिया। खड़े खड़े। हमें मिथिला जाना है। और जाकर धनुष उठाना है। और उठाकर प्रत्यंचा चढ़ाना है। और सीते को अपने गले में जयमाला डलवाना है। परलोकिया। खड़े खड़े। अरे चलो भाइयों, चलो मिथिला जाना हे कहिके कहलक हे सियाराम। अइसे सियाराम बड़े बड़े राजा महाराजा वीर योद्धा मिथिला जाए के तैयारी करे बर लगथे सियाराम। अउ हरि भजन कर लेगी। प्रभु भजन कर ले, हरि भजन कर ले। अइसे सियाराम बड़े बड़े राजा महाराजा वीर योद्धा रहे तन मिथिला पहुंचे बर लगथे सियाराम। बड़े बड़े राजा महाराजा मन ला राजा जनक देख के बड़ा गदगद हो जथे कथे सियाराम। कइसे गदगद होके मन प्रसन्न होके कथे, हे दूर दराज से आए हुए राजा महाराजाओं, हमारे राज दरबार में स्वागत है, स्वागत है, स्वागत है। आओ, आसन ग्रहण करो। आप लोग भली भांति जानते हो कि मैं आप लोगों को क्यों क्या हूँ, फिर भी मैं आप लोगों को बता देना चाहता हूँ कि हमारे मिथिला पर सीता स्वयंवर हूँ। स्वयंवर पर भगवान शिव का पिनाक धनुष है और भगवान शिव के पिनाक धनुष को जो कोई राजा, महाराजा, वीर, योद्धा उठाकर प्रत्यंचा चढ़ाते हैं, उसके गले में मेरी बेटी सीता जयमाला डालेगी। वो ले भला। ले भला। ये राजा जनक में थोड़को दिमाग नहीं का। नहीं हे, कइसे लागथे? ये नानचुन धनुष ला उठाबे या दुनिया भर के राजा दुनिया भर के राजा मन सकले। पर हमला का करना हे? हमला का करना हे? हमला धनुष उठाना है। उठाकर प्रत्यंचा चढ़ाना है। और सीते को अपने गले में जयमाला डलवाना है। परलोकिया। खड़े खड़े। अरे धनुष ला मैं उठाहूँ। अरे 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 ये छोटा सा धनुष और आपस में इतनी लड़ाई, इतनी तकरार। अरे इस धनुष को मैं उठाऊंगा। अरे मेरे भुजा में बहुत ही ताकत है, लेकिन आवश्यकता नहीं इस धनुष में इतनी ताकतों की। सीता, हाँ, मेरे गले में जयमाला डालने के लिए तैयार हो जाओ। हाँ, सीता, हाँ। अइसे दाई हो, सीता रहे तउन मन में परमात्मा राम ला, सुंदर भगवान ला स्मरण करे बर लगथे सियाराम। अहिल्या ला तारे तइसे तार दे ना राम, महूँ ला उबार दे ना राम। मंत्री मन कथे नहीं सकिस राम। अउ नहीं सकिस यो। मंत्री मन कथे, ले देख भला, रस्सी जल गे फेर एकर अइंठ गे। ले महाराज, तोर जगह म जा आराम कर महाराज। अइसे सिया राम, सीता के स्वयंवर में 10,000 राजा रिहिस कथे सिया राम। त 10,000 राजा में कोनो ला राजा, कोनो ला देवता, कोनो ला दानव, ए कथे सिया राम। अइसे सिया राम बड़े बड़े राजा महाराजा रहे त विफल हो जथे। दूसर राजा रहे तेन कथे, हट जा या, हट जा या, हट जा या, हट जा या। हाँ। अरे तुम इस धनुष को ना उठा पाए ना, कोई बात नहीं। हाँ। अरे देखना मैं कैसे धनुष को उठाता हूँ। हाँ। सीता, हाँ। मेरे गले में जयमाला डालने के लिए तैयार हो जाओ। हाँ। अरे इस धनुष को उठाने के लिए मुझे घंटों की जरूरत नहीं। हाँ। अरे आजा, मुझे आधा घंटों की जरूरत नहीं। हाँ। इस धनुष को मैं 1 सेकंड में एक बार और 12 सेकंड में 12 बार। 12 सेकंड में, 12 सेकंड में, 12 तरीके से, 12 तरीके से धनुष को यूं ही उठा। मंत्री मन नहीं सकिस राम, अउ नहीं सकिस राम। मंत्री मन कथे, अलकरहा गुर्री गुर्री देखथे। ना तो धनुष ला हला सकिस, ना डोला सकिस। अब एकर डिंग ला देख। अइसे सिया राम बड़े बड़े राजा महाराजा रहे तेन विफल हो जाथे। तब बानासुर महाराज बिना आमंत्रण के आय रिहिस कथे सिया राम। बिना आमंत्रण के आय रिहिस, धनुष के तीर में जाके दोनों हाथ ला जोड़ के धनुष के प्रणाम करिस कथे सिया राम। जइसे धनुष के प्रणाम करिस, बड़े बड़े राजा महाराजा मन कथे, वो हो महाराज। महाराज धनुष ला उठाए के बेरा हे महाराज। उठाओ महाराज। हाँ, ए बेरा धनुष ला प्रणाम करे के नोहे जी। प्रणाम करे के नोहे। ले, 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 ले। अच्छा, ये प्रणाम करके उठाऊं का? ले महाराज, ले, ले, ले। ले, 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 ले। बानासुर महाराज रहे तेन प्रणाम करके अपन जगह में चल दिस। बड़े बड़े राजा महाराजा मन कथे, कज्जी, तोला धनुष नहीं उठाना रहिस त जाना नहीं रहिस। जाना नहीं रहिस। जब जाना रहिस त धनुष उठाना रहिस। उठाना रहिस। कुल मिला के नहीं उठाना रहिस। अइसे सिया राम, हम सुने दाई कि बानासुर महाराज भगवान शिव के परम भक्त थे। बानासुर महाराज जानथे, यदि भगवान भोलेनाथ के धनुष ला हाथ भी लगा देथों, त मोर स्वामी के अपमान हो जाही कहिके कहन लगथे सिया राम। प्रणाम करके अपन जगह में चल दिस। त अलग-अलग राज्य से अलग-अलग राजा आ रिहिस कथे सिया राम। त एक झन पतलू राजा कथे, हट जा या, हट जा या। बड़े बड़े राजा मारे, अरे भैया, ले, ले भैया, ले, वाह, वाह। ले महाराज, ले, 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 उठा, हाँ। मैं तो धनुष उठाऊंगा। मंत्री कथे, नहीं सकिस ना, अउ नहीं सकिस ना। यऊ, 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 यऊ। अइसे सिया राम बड़े बड़े वीर योद्धा रहे तेन विफल हो जाथे। त एक झन भोजपुरिया राजा आ रिहिस हे, मोटू राजा कथे, हाँ, हट जा या, हट जा या, हट जा या, हट जा या। अउवा, अउवा, अरे हट जा या, हट जा या, हट जा या। अरे तुम लोग इस धनुषवा को नहीं उठाता नहीं ना। अरे तनिक देख या, हम इस धनुषवा को यूं ही उठा कर यूं ही परतंचवा चढ़ देत बाबा। सीते, मेरे गलवा में जयमालवा डालने के लिए तैयारवा हो जाइए भैया। बड़े बड़े राजा महाराजा मन कथे, ओहो, ये तोर गलवा में जयमालवा डार महाराज, हैं? पहली धनुष ला उठा, ले, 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 हाँ। अरे मेरे भुजवा में बहुत ही ताकतवा है भैया। ले महाराज, ले ले, हाँ। अरे हट जा या, हट जा या, हट जा या। अरे तुम लोग सुना नहीं का? मोटा देख के लड़ना मत। अउ वाह। पतला देख के लड़ना मत। अउ वाह। ले महाराज, ले जी। ले, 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 हाँ, ले, ले, ले। उठा, उठा, उठा महाराज, उठा, उठा, उठा महाराज। अरे उठ ना। वाह। बने करे, बने करे, चिम चबा के टम। बने करे, बने करे। मंत्री मन कथे नइ सकिस रावण, अउ नइ सकिस। बड़े बड़े राजा महाराजा मन कथे कज्जी, ना तो धनुष चलिस, ना तो धनुष डोलिस, ना धनुष ला ये उठा सके, ना धनुष ला, ना धनुष ला ये उठा सके। एक काम करबो का? कोन से काम? जतिक झन राजा हे ना, हाँ, हाँ। ततिक झन मन एक संघरा उठाबो। बन जाही। बन जाही। बन जाही, बन जाही, बन जाही ना? हाँ। तो चलो, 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 चलो। फेर, फेर महाराज। फेर महाराज। कोनो ये धनुष उठ गे तब? अरे धनुष उठ गे ना। हाँ। सीता मोर गला म जयमाला डार दिही। नहीं, मोर गला में जयमाला। अरे मोर गला में। अरे मोर गला में। अरे मोर गला में। मोर गला में। मोर गला में। ओ, ओ, ओ। अइसन में काम ह बनत हे, तहू बिगड़ जाही। हाँ, बिगड़ जाही। काम करबो। हाँ, चिटपट कर लेबो, चिटपट। चिटपट। बन जाही, बन जाही। बन जाही ना? हाँ, बन जाही। तो चलो, एक, दो, तीन, ले, ले, उठा, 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 ले, ले, अब मंत्री मन कथे नइ सकिस, अउ नइ सकिस, रामा भजो सिया राम। जय श्री राम। बिना मंत्रण के लंका के राजा रावण रहे तनाए बर लगथे सिया राम। जय श्री राम। के कथा ला सब झन सुनत रहो। बोल सियापति रामचंद्र की। राजा रावण रहे तो, पिछला पर सीता स्वयंवर और स्वयंवर पर भगवान शिव का धनुष और भगवान शिव का धनुष को जो कोई राजा, महाराजा, वीर, योद्धा उठाएंगे, उसके गले में तुम्हारी बेटी, राजा जनक की बेटी सीता जयमाला डालेंगे। वाह! सभी राजाओं को आमंत्रित किया पर मुझे नहीं। वाह राजन वाह, चिंता ना करो, मैं आ गया हूँ। त्रिलोक विजेता लंकापति राजा रावण। बड़े बड़े राजा महाराजा मन कथे महाराज, तीर में मत जा गा। अरे तीर में मत जा जी। महाराज। मत जा महाराज। लद लद ले गरू हे महाराज। लद लद ले गरू हे। हव, यहाँ दे हमन नी सकेन महाराज, यहाँ दे, हव, थर्रा गेन महाराज, मत जा। थर्रा। अरे मूर्खो, तुम लोग नहीं जानते, मैं त्रिलोक विजेता लंकापति राजा रावण। ये तो छोटा सा धनुष है, मैंने कैलाश पर्वत उठाया था, कैलाश पर्वत। अरे दादा रे, तुमन कैलाश पर्वत को उठाए रहे? हाँ। ओहो। इंद्रदेव को जानते हो? हाँ, जानथन न जी। इंद्रदेव मेरे पैर दबाते हैं, पैर। ओहो, इंद्रदेव तुहर पैर हला दबाथे। हाँ। वरुण देव को जानते हो? हाँ, हाँ। वरुण देव मेरे लिए पानी भरते हैं, पानी। अरे दादा रे, वरुण देव तुहर बर पानी भरथे। हाँ। ओहो। वो त्रिलोक विजेता लंकापति राजा रावण। तब बोल महाराज, मत जा गा। अरे मत जाओ जी। भारी लद लद ले गरू हे महाराज। गरू हे। ना तो धनुष, ना तो धनुष डोले। पसीना के मारे महाराज पूरा चोरो बोरो रहो। पटका म पोसथन, तभो ले पटका फीज गे, चरचर, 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 चरचर। मत जाओ गा। अरे मूर्खो, मेरे रास्तों से हट जाइए कहिके कहलक कि सिया राम। सिया राम। अइसे सिया राम लंका के राजा रावण रहे तो धनुष के तीर में जाके जइसे धनुष ला हाथ लगाए के प्रयास करथे, आकाशवाणी होय बर लगथे सिया राम। सिया राम। सावधान रावण, कौन हो तुम? कौन हो? मैं आकाशवाणी हूँ। इसमें क्या गमा पड़ा है? इस समय तुम्हारे बेटी कुंभनसी को कोई मधु नाम के दैत्य ने उठा ले जाना। नहीं, ऐसे नहीं हो सकता है। ये मेरे साथ छल हो रहा है, छल। छल नहीं राजा रावण, ये सत्य है। अपनी बेटी की रक्षा चाहते हो तो अभी इस समय अपनी सभा को छोड़कर चले जाओ। नहीं, ऐसे नहीं होने दूंगा मैं। अभी इस वक्त आ रहा हूं मैं। बड़े बड़े राजा महाराजा मन कथे, या का होगे महाराज? अभी तो बड़े बड़े बात ला बता रहे हो, बड़े बड़े बात ला गोठियात रहे हो महाराज। हमन तोला बोलबो त अच्छा नहीं लगही, हैं? फेर बोले बिगर मन हमर अच्छा नहीं लगही। कस महाराज, अभी ते कहत रहे, मैं हा कैलाश पर्वत ला उठाए। कैलाश पर्वत ला उठाए रहेंव कहत रहे। इंद्रदेव हा मोर गोड़ हाथ ला गोड़ हाथ दबाथे कहत रहे। अच्छा होगे महाराज, तोर जगह म कोई दूसरा रहतिस त ओकर गला ल दबा देतिस। वरुण देव हा हमर घर पानी भरथे कहत पानी भरथे कहत रहे। हाँ? पानी। इकर घर नल जल के व्यवस्था नहीं हे काते। नहीं हे। हाँ? हाँ, महाराज। अरे मूर्खो, मैंने किसी कारण से धनुष को ना उठा पाया, कोई बात नहीं, लेकिन मैं सब पर प्रतिज्ञा लेता हूँ कि एक दिन न एक दिन मैं सीते को लंका उठा अवश्य लेता हूँ। ये लंकापति राजा रावण की चुनौती। मंत्री मन कथे, ओहो। मंत्री मन कथे, भैया, ओ भैया। मैं लंकापति राजा रावण के बारे में सुने रहेंव। सुने रहेंव। आज देख डरेंव कहिके कहन लगथे सिया राम। सिया राम। राजा रावण के गरजई में भैया, मोर पाछू डहर के मसा घाव ह सबो चार चार ले फूट चल ले, हाँ। आगू डहर के गैस ह घलो फस फस ले ओसागे। अतिक एकर गरजई, हाव, हाव, हाव। पर मोला एक बात समझ नहीं आय। कौन से बात? हाँ? कौन से? एक झन रावण के 10 ठन मुड़ी। 10 ठन मुड़ी। एक ठन रावण के 10 ठन मुड़ी। 10 ठन मुड़ी। त ये ह सुतत होही, त कलथी कइसे लेत होही? इही बात मोर मन में रहिस महाराज। सही बात हे जी, हैं? मोला एक ठन बात अउ समझ नहीं आय। कौन से बात? एक ठन रावण के 10 ठन मुड़ी। 10 ठन मुड़ी। 10 ठन मुड़ी के 10 ठन नाक। 10 ठन नाक। त जूड़ सर्दी धरत होही, कइसे करत होही? कोन जनी भाई? इहाँ त हम एक ठन में लस खा जाथन। लस खा जाथन। अइसे सिया राम बड़े बड़े राजा महाराजा वीर योद्धा के विफलता ल देख के राजा जनक महाराज रहे तउन बड़ा क्रोध हो जाथे सिया राम। अरे राजाओ, अरे महाराजाओ, अरे धिक्कार है तुम्हें और धिक्कार है तुम्हारी वीरता को। अरे तुम लोगों को तो चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए। इस छोटे से धनुष को ना उठा पाया, लगता है धरती पर वीरों की हीन है। ऐसे में तो मेरी बेटी सीता कंवारी रह जाएगी। अइसे सिया राम राजा जनक के बात ल सुन के लक्ष्मण भाई रहे तउन बड़ा क्रोध भरी बात कहे बर लगथे सिया राम। जय सिया राम। ओ राजा जनक, मेरे भैया राम के रहते धरती पर वीरों के हीन? नाय राजा जनक नाय, यदि मेरे बड़े भैया राम की आज्ञा हो तो मैं अभी इस वक्त इस धनुष को गेंद की भांति उठाकर मैं एक कच्ची मिट्टी की घड़ा की तरह मैं टुकड़े टुकड़े कर दूं। अइसे सिया राम लक्ष्मण भाई के क्रोध भरी बात ल सुन के राम रहे तउन कथे, भाई लक्ष्मण शांत हो जा, तोर जगह में जा कहिके कहन लगथे सिया राम। भाई लक्ष्मण रहे तउन अपने जगह में जाए बर लगथे दाई हो। गुरुदेव रहे तउन कथे, राम, अब तो पारी तोर हे बेटा, जाना तोला हे राम, अउ जाके धनुष ल उठा के प्रत्यंचा चढ़ाना हे। अउ जेन राजा जनक महाराज निराशा हे ना, ओला आशा में बदलबे कहिके कहन लगथे सिया राम। तैं जा राम, तैं जा। राम रहे तउन कथे, गुरुदेव मोला जाए बर लगही। हाँ राम, अब तो तोर पारी हे, जा। उठव राम भंजव भव चापा, अउ मिटव ताप जनक परितापा कथे सिया राम। राम रहे दाई हो गुरुदेव की आज्ञा के पालन करत चरण में नमन करके सुंदर धनुष के तीर में जाए बर लगथे सिया राम। जइसे धनुष के तीर में जाथे, दोनों हाथ ला जोड़ के धनुष के प्रणाम करे बर लगथे सिया राम। धनुष के प्रणाम करे बर लगथे। बड़े-बड़े राजा महाराजा मन कथे, "ले भला।" ले भला। ये अभी तक के काला देखत रहिस होही जी? हाँ? यहाँ बड़े-बड़े राजा महाराजा मन के हालत खराब होगे। खराब होगे। अउ ये नानचुन राजकुमार वह धनुष के तीर में धनुष के तीर में आ। तन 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 तना के दोनों हाथ ला जोड़ के प्रणाम करत हे। अच्छा, चिड़िया चली पहाड़ उठावे। अच्छा, अच्छा, वो बानासुर महाराज प्रणाम करिस, वो अपन जगह म गिस ना, यहू जाही। चलो भैया, अपन जगह में जाबो, कहिके कहे लगथे। अइसे दाई हो राम रहे तन, दोनों हाथ ला जोड़ के भगवान भोलेनाथ कैलाशपति ला मांगे बर लगथे सिया राम। सिर पे जटा, जटा पे गंगा, अउ निकले हे गंगा के धारा हो। भक्त खड़े हे तोरे द्वार पे, दर्शन के अभिलाषा हो। तोला कहिथे चल शिव भोला, अउ लगइले शरण में मोला। हो जट जोत लागे ना, हो जट जोत लागे ना। हो महिमा, हो महिमा, हो महिमा। हो महिमा, हो महिमा, हो महिमा। महिमा भारी है प्रभु तोर, महिमा भारी है प्रभु तोर। अइसे श्री राम राज रहे तौन भगवान भोलेनाथ के आज्ञा मिल जाथे। जइसे आज्ञा मिलथे, बाएं हाथ से धनुष ल उठाए बर लगथे सिया राम। जइसे धनुष उठथे, बड़े-बड़े राजा महाराजा रहे तौन आश्चर्य हो जाथे, प्रशंसा चढ़ाथे, धनुष रहे तौन टूटे बर लगथे। बोल सियापति रामचंद्र की जय। जइसे धनुष के टूटे के आवाज पूरा ब्रह्मांड में गूंजे बर लगथे सिया राम। जइसे ब्रह्मांड में गूंजे बर लगथे, परशुराम के तपस्या रहे तौन, आसन रहे तौन डगमगाए बर लगथे। परशुराम रहे तौन, जेन आसन रहे तौन डगमगाए बर लगथे, तपस्या भंग होए बर लगथे। बड़ा क्रोध होके मिथिला में आए बर लगथे सिया राम। जय सिया राम। कौन है? कौन है? मेरे भगवान, मेरे स्वामी का धनुष किसने तोड़ा? कौन है? कौन है? मिथिला में पहुंच जथे। राजा जनक महाराज रहे तौन कथे, महाराज आओ, हमर राज दरबार में स्वागत हे, आओ आसन ग्रहण करो। ठीक है, ठीक है, ठीक है। कौन है इस धनुष को तोड़ने वाला? ओ राजा जनक, बता सकते हो कौन है इस धनुष को तोड़ने वाला? लक्ष्मण कथे, महाराज, ये धनुष टूट गे, मैं अतिक जोर से कोई क्रोध होके का बात हे महाराज? हैं? अरे अइसन तो अपन बचपन में कइयो तोड़ेन, कइयो फेंकेन महाराज, पर आज तक ना तो हमर बर भड़किस, ना तो हमर बर कोनो क्रोध होइस महाराज। अरे मूर्ख बालक, छोटी सी मुंह में बड़ी बड़ी बातें करते हो, चाहे तो अपनी फरसी से तुम्हारे सर को धड़ से लगा। जानते नहीं, मैंने अपनी फरसी से इतनी क्षत्रियों का लहूलुहान से विहीन किया हूँ, पर तुझ पर तरस आता है। बता सकते हो कौन है धनुष को तोड़ने वाला? लक्ष्मण कथे, बस महाराज इतनी सी बात, ये धनुष के तोड़ैया ला पूछथो, ये धनुष के तोड़ैया जगत के पालन करता प्रभु श्री राम। राम, राम, कौन है राम? कौन है राम? मैं सिर्फ एक राम को जानता हूँ, जिनका नाम है परशुराम। राम रहे दाई हो, दोनों हाथ ला जोड़ के सुंदर प्रणाम करे बर लगथे सिया राम। जय सिया राम। राम रहे तौन कथे, प्रणाम भगवान, आपके सेवक, आपके भक्त के प्रणाम स्वीकार करो। कल्याणमस्तु। कौन हो तुम? हाँ? और क्या करने आए हो? हाँ? राम रहे तउन कथे, भगवान, मोरे नाम राम हवे। ए धनुष ला उठाएंव महाराज, अउ प्रत्यंचा ल चढ़ात रहेंव, धनुष टूट गे महाराज, अब मैं का कर सकत हंव? ना, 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 ना। असंभव, असंभव, ऐसे नहीं हो सकते राम, ये कोई साधारण धनुष नहीं है और इसे तोड़ने वाला कोई साधारण मानव नहीं हो सकता राम। सचमुच तुमने धनुष को तोड़ा है तो तुम्हारे अंदर कोई रूप छुपे राम, मुझे तुम्हारी असली रूप चाहिए। कहिके कहन लगे सिया राम। ओम यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। बोल चक्रधारी भगवान की जय। अउ राम बन गे चक्रधारी हो, अउ राम बन गे चक्रधारी हो, आज रासे। राम बन गे चक्रधारी हो, आज रासे। प्रभु, प्रभु, क्षमा, क्षमा, क्षमा। मोर से बहुत बड़े भूल होगे प्रभु, मोर से बहुत बड़े अपराध होगे। मैं आप ला समझ नहीं सकेंव, आप ला पहचान नहीं सकेंव, कहिके कहन लगथे सिया राम। प्रभु, तभे कथे आपके मरम के बारे में बड़े-बड़े विद्वजन, बड़े-बड़े ज्ञानी मन घलो नहीं जान सकिस। आज मैं खुदे धोखा खा गेंव, कहिके कहन लगथे सिया राम। मैं खुदे धोखा खा गेंव प्रभु, आपके दर्शन पाके धन्य हो गेंव। हो सके तो मोर क्रोध हर लेव, हो सके तो मोला क्षमा कर दो, कहिके कहन लगथे सिया राम। समय बीते बर लगथे, कथे सिया राम। क्रोध ला हरे बर लगथे सिया राम, क्षमा करे बर लगथे, समय बीते बर लगथे। परशुराम रहे तउन कथे, भगवान, मैं आपके दर्शन पाके धन्य हो गेंव। अब अपन असली रूप में आव, कहिके कहन लगथे सिया राम। अइसे सिया राम, राम रहे अपन विष्णु रूप ला त्याग के राम रूप में आए बर लगथे सिया राम। परशुराम रहे तउन कथे, ओ राजा जन, अरे आओ भैया, सभा में आओ, संग में बेटी सीता ला लाओ, कहिके कहन लगथे सिया राम। सीता ओकर सखी रहे दाई हो, बढ़िया मुस्कुरा चेहरा भर के, दोनों झन सुंदर राम के सामने जाके हाथ में आरती, आरती में सुंदर थाल में आरती सजा के, अउ सुंदर आरती उतारे बर लगथे सिया राम। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, भक्त जनों के संकट, पल में दूर करे। ओम जय जगदीश हरे। अइसे सिया राम सीता रहे तउन सुंदर आरती उतार के राम के गला में जयमाला डाले बर लगथे सिया राम। सीता रहे तउन राम के गला में जयमाला, अउ राम रहे तउन सीता के गला में जयमाला डाले बर लगथे सिया राम। सीता रहे तउन दोनों हाथ ला जोड़ के राम के प्रणाम करे बर लगथे, कथे सिया राम। सियाराम, आज राजा जनक महाराज के जोन प्रतिज्ञा राम के हाथ से सफल होगे कथे सियाराम। ये राम के हाथ से सफल होगे, लेकिन भगवान शिव के पिनाक धनुष हा अहंकार रूपी रिहिस कथे सियाराम। त बड़े बड़े राजा मन हा अहंकार होके जाय, त जतरी अहंकार करे ततरी वजन बढ़े कथे सियाराम। जय सियाराम। अरे भई, जेन भभकथे आगी तेमे पानी ल छोड़ के पेट्रोल ला डालबे सियाराम, त वो भभकही कि बुझही सियाराम? हाँ? अरे काकरो घर में सास अउ बहू के झगड़ा होथे अउ दोनों झन करसोरा भीड़ लिस, त वो हा सुनता होही कि बिम्मत होही कथे सियाराम? हाँ? अरे भई, ये अहंकार ला, ये जेन अहंकार ला तोड़े बर काके जरूरत पड़ही कथे सियाराम? जय सियाराम। विनम्रता के जरूरत पड़ही कथे सियाराम। जय सियाराम। जेन परमात्मा राम रहे त अपन विनम्रता भाव से आज भगवान शिव के पिनाक धनुष ला उठा के प्रत्यंचा चढ़िस कथे सियाराम। जय सियाराम। आज राजा जनक के प्रतिज्ञा ला तोड़िस सीता स्वयंवर ये धनुष के माध्यम से कथे सियाराम। जय सियाराम। कही हो, जेन राम अउ सीता के बिहाव होथे, लेकिन तीन बिहाव, तीन बिहाव बताहे। कोन कोन से? पहला जेन प्रतिज्ञा के रूप में कथे सियाराम। जय सियाराम। दूसरा प्रेम विवाह अउ तीसरा देव विवाह कथे सियाराम। जय सियाराम। पहला जो जनक महाराज प्रतिज्ञा ले रिहिस ना, ओला प्रतिज्ञा के विवाह माने हे। अउ दूसर हा जेन प्रेम विवाह, जेन फुलवाड़ी में राम अउ सीता के जोन मिलन होथे ना, ओला प्रेम विवाह बताहे कथे सियाराम। जय सियाराम। तीसर विवाह ये धनुष यज्ञ के माध्यम से कथे सियाराम, जेला देव विवाह कथे सियाराम। जय सियाराम। आयोजक परिवार के निवेदन हवे, आरती राम जी के, रामायण जी के, तो आप सभी से निवेदन है, आप सब राम के कथा ला सुने हवो, गुने हवो, तो आप सबसे निवेदन है, बस 5 मिनट राम जी के आरती में आप सब सहयोग प्रदान करो, अपन जीवन ला धन्य करो। यही निवेदन करत आप अपन अपन स्थान में खड़ा होवत लेवो। एक बहुत छोट कुन भजन के बाद आप ला सीधा आरती करबो, मंच ले सादर विदा होबो। तुझ में राम, मुझ में राम, मुझ में राम, हर रोम रोम में राम जी। राम सुमर ले ध्यान लगा ले, हो जही बेड़ा पार। बोलो राम, बोलो राम, बोलो राम, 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 बोलो राम, बोलो राम, राम, राम। तुझ में राम, तुझ में राम, तुझ में राम, तुझ में राम, हर रोम रोम में राम जी। राम सुमर ले ध्यान लगा ले, हो जही बेड़ा पार। बोलो राम, बोलो राम, बोलो राम, बोलो राम, बोलो राम, बोलो राम, लखन सिया राम चंद्र शंकर की हर।